जय झूलेलाल। मुंहिंजे चैनल सिंध समाज ते तव्हां सभिनि जो स्वागत आहे। पंहिंजी मिठड़ी ॿोली सिंधीअ में मां तव्हां सां गॾु शेयर कंदी आहियां कुझु सिंधी कथाऊं, सिंधी भॼन, कुझु सिंधी रेसिपियूं ऐं दादीअ जा घरेलू नुस्ख़ा। वैसाख जो महीनो हली रहियो आहे। हींअर मां तव्हां सभिनि सां गॾु वैसाख महीने जी कथाऊं शेयर करे रही आहियां। लेकिन अगरि तव्हां चैनल ते पहिरियों बार पिया अचो त चैनल खे सब्सक्राइब कयो, जंहिंसां कि तव्हांखे मुंहिंजे हर सिंधी वीडियो जो नोटिफिकेशन सभिनि खां पहिरीं मिलंदव। त हलो त पाण कथा शुरू था कयूं। वैसाख मास जी कथा अध्याय 25 खां वठी मां 30 ताईं तव्हां सां गॾु शेयर करे रही आहियां। इन खां पहिरीं मां तव्हां सभिनि सां गॾु वैसाख जा 24 अध्याय शेयर करे चुकी आहियां। 25 खां 30 मां तव्हां सां गॾु 5 अध्याय हिकु गॾु थी शेयर कयां। त हलो त पाण 25 अध्याय शुरू था कयूं। तॾहिं व्याघ्र चवणु लॻो त हे मुनि, पूर्ण भाग वारे मनुष्य जी मुक्ति कॾहिं थींदी? सृष्टि काल या अंत काल अथवा स्थिति काल में सृष्टि जी स्थिति ऐं संघार जी मर्यादा केतिरी आहे? शंख चवणु लॻो त 4 सहस्त्र युगनि जो ब्रह्मा ऐं हिकु ॾींहुं एतिरी राति थींदी आहे। इन तरह मिलाए करे ब्रह्मा जी हिकु अहोरात्र थींदी आहे। 15 अहोरात्रनि जो हिकु पक्ष ऐं ॿिए पक्ष जो हिकु मास थींदो आहे। 2 मासनि जी हिकु ऋतु, 2 ऋतुअनि जो हिकु अयन ऐं 2 अयन जो हिकु वर्ष थींदो आहे। इन प्रकार ब्रह्मा जा जेके 100 वर्ष आहिनि उन में हिकु ब्रह्म कल्प थींदो आहे। इन खे वेद ॼाण ऐं प्रलय जे समय चवाराईंदो आहे। प्रलय 2 प्रकार जो थींदो आहे। हिकु मानव प्रलय जंहिंमें मनुष्यनि जो अंत थींदो आहे। ॿियो थींदो आहे देनेंद्रिय प्रलय। ब्रह्मा जी मूर्त में हिकु मनु प्रलय थींदो आहे। इन प्रकार जॾहिं 14 मनु थींदा आहिनि तॾहिं हिकु देनेंद्रिय प्रलय जेको आहे चवाराईंदो आहे। मनवंतर प्रलय में पृथ्वी, आकाश ऐं पाताल 2 लोक विलय थी वेंदा आहिनि। परंतु हिन मनवंतर प्रलय में चैतन्य जीवन जो नाश थींदो आहे, किंतु लोकनि जो स्वरूप जो नाश कोन थींदो आहे। केवल हुन लोक में जल पलावन थींदो आहे। पोइ मनवंतरनि जे अंत में चैतन्य जीव जी उत्पत्ति थींदी आहे। लेकिन देनेंद्रिय प्रलय में लोक ऐं लोकस्थ सभु नाश थी वेंदा आहिनि। सिर्फ़ु हिकु सत्यलोक ई रहिजंदो आहे। ब्रह्मा जे शयन ते चैतन्य अधिभूत समेत सभु नाश थी वेंदो आहे। के तत्वाभिमानी देवता ऐं मनुष्य बची वेंदा आहिनि ऐं सत्यलोक में शयन करण वारा बि रहिजी वेंदा आहिनि। जेको कल्प वर सुम्हियो रहंदो आहे, पोइ रात्रिअ समाप्ति थियण ते ब्रह्मा जी पुनः सृष्टि जी रचना थींदी आहे। शंख चवणु लॻो त हे व्याघ्र, हाणे मां तुंहिंजे साम्हूं सृष्टि काल ऐं मुक्ति काल जो वर्णन कयां थो। भॻवान जो हिकु निमेश यानी अखि झपकणु ब्रह्मा जी हिकु कल्प जे बराबरि आहे। ओतिरो ई समय पलक जो खुलणु, निमेश जे अंत में उन पंहिंजी कुशिष्य लोकनि जी रचना जी इच्छा कई। तॾहिं सभु लोक ऐं सभु जीव समूह के पंहिंजे उदर में रखंदा आहिनि। उन में हिकु केतिरा ई सृजन योग्य, केतिरा ई मुक्ति योग्य थींदा आहिनि। श्रुतिदेव चवणु लॻो त जॾहिं हीअ कथा शंख व्याघ्र खे ॿुधाई तॾहिं सभु ॾिसंदे त 5 शाखी जेके वृक्ष आहिनि उहे पृथ्वी ते किरी पिया ऐं उन्हनि जे कोटर मां हिकु ॾाढो वॾो भयंकर सर्प जेको आहे पाप रूपी देह खे त्यागे करे हथ जोड़े करे अॻियां अची बीही रहियो। त हिते असांजी वैसाख मास जी कथा जो अध्याय 25 समाप्त थियो। वैसाख मास जी कथा जो अध्याय 26। श्रुतिदेव चवणु लॻो त हे शंख ऋषि ऐं व्याघ्र उनखे इन प्रकार ॾिसंदे विस्मय सां पुछणु लॻा त तूं केरु आहीं? कंहिं पाप सां इन योनि खे प्राप्त हुई? कंहिं शुभ कर्म सां तुंहिंजी बुद्धि शुद्ध थी आहे? अकस्मात तुंहिंजी मुक्ति थी आहे? शंख जे हिन प्रकार ते पुछण ते पृथ्वी ते दंडवत किरी करे सिर झुकाए हथ जोड़े करे चवणु लॻो त मां कुसिद मुनि जो पुत्र रोचन नाले प्रयागराज जो ब्राह्मण आहियां। आसन शयन निंद्रा लोकचर्या व्याज वठण ई मुंहिंजा कम हुआ ऐं मुंहिंजी कंहिं में बि श्रद्धा कोन हुई। इन समय भॻवान जो प्रिय वैसाख मास में जयंत नाले जो हिकु ब्राह्मण हिते आयो ऐं हुन क्षेत्र में रहण वारे 1000 स्त्री पुरुष हुन सां वैसाख मास जी कथा ॿुधण लॻा। सभु लोग सुबुह उथी करे सनानु करे मन लॻाए हुनजी कथा ॿुधंदा। मां केवल कौतुक ॾिसण लाइ हुन सभा में वेंदो हुअसि। मां सिर ते पकड़ी बंदी पान चबाए वॾे दंभ सां वञी उते लोगनि जेके माण्हू आहिनि उन्हनि जी ॻाल्हियूं ॿुधंदो हुअसि, उन्हनि जो मन कथा मां हटाईंदुसि। उन दोष जे कारण मुंहिंजी बुद्धि नष्ट थी ऐं मां 84 लाख योनी भोगे हिन रूप में हिन वृक्ष में कोटनि में अची वेठो आहियां। देव योग सां मुंहिंजे मुख मां निकिरी हुई कथा त ॿुधी करे मुंहिंजा सभु पाप नष्ट थी विया। दिव्य देह धारण करे तव्हांजी शरण आयो आहियां। मां कोन थो ॼाणा त मुंहिंजो कहिड़ा कर्म आहिनि जंहिंसां की मूंखे ई बंधु मिलिया आहिनि, पर
कंहिं कम सां मुंहिंजो उपकार कयो, पोइ सजननि जो संग कीअं थिए, तव्हां मूं ते कृपा कयो। शंख मुनि वॾे प्रेम सां उनखे खयो, उनखे स्पर्श कयो, सभु पाप हुन जा नष्ट थिया। पोइ हुन दिव्य रूपधारी ब्राह्मण ते कृपा करे सॼो वृतांत चवणु लॻो त हे ब्राह्मण, वेसाख मास में भॻवानु विष्णु मातम ॿुधण सां तुंहिंजा सभु पाप नष्ट थी विया। तूं क्रम सां अतवाहिक लोकनि में वञी करे वरी दक्षिण देश में ब्राह्मण जे घर जनम वठंदे ऐं वेद शर्मा नाले सां प्रसिद्ध थींदे, सभु विद्याउनि में निपुण थींदे। प्रत्येक जन्म में तुंहिंजी जाति स्मृति रहंदी ऐं तूं संपूर्ण इच्छाउनि खे त्यागी विसाखोक्त विष्णु जो प्रिय धर्म कंदे निष्प्रह गुरु भक्त ऐं जितेंद्रिय थी करे जन्म में सदैव भॻवान जी कथा ॿुधण में तत्पर रहंदे। इन प्रकार सिद्धियुनि खे प्राप्त थींदे ऐं सभु बंधननि खां मुक्त थी दुर्लभ मोक्ष पद खे प्राप्त कंदे। तुझ न मुंहिंजी कृपा सां तुंहिंजो कल्याण थींदो। जंहिं प्रकार श्रद्धाहीन थी करे भॻवान जे नाले जो स्मरण कंदो आई, उहो बि निर्मल थी करे तूं मुक्त थी वेंदो। जेको श्रद्धापूर्वक जितेंद्रिय थी करे ॿुधंदो, उनजो चवणो ई छा आहे। जेको बि भक्तीअ सां द्वेष सां कथा ॿुधंदो या कंहिंखे ॿुधाईंदो, उहो भॻवान जी उपासना कंदो, उहो सभु मुक्त थींदा। भॻवान जे भिन्न यश में अंकित जेके अनेक जन्म आहिनि, उन साधुनि जी महात्माउनि जी ॿुधंदे गान कंदे ऐं मनन कंदे अहिड़े भॻवान जी सेवा में न कष्ट थींदो आहे, न धन ख़र्च थींदो आहे। जंहिंजे स्मरण मात्र सां प्रकाशमय धाम मिलंदो आहे, उन दयालु परमात्मा जी शरण में असां वेंदा आहियूं। तूं हुन नारायण जी शेवा में वञ, वेसाखोक्त धर्म जा कम कर ऐं उन मां भॻवानु तो ते प्रसन्न थींदो। ईअं चई मुनि चुप थी वियो। तॾहिं व्याघ्र खे ॾिसी करे हू दिव्य पुरुष मुनीश्वर खे चवणु लॻो त महाराज, मां धन्य आहियां, तव्हांजी कृपा सां मुंहिंजा पूर्ण भाग्य उदय थिया आहिनि। हाणे जेकी तव्हांजी कृपा आहे उन सां मूंखे इहे दुष्ट योनी मुंहिंजी हली वेंदी। इहा चई करे परिक्रमा करे आज्ञा वठी करे स्वर्गलोक ॾे राही थियो। जॾहिं संध्या थी, तॾहिं शंख मुनि व्याघ्र सहित रात्रि उते वियो, उते ई वेठो रहियो। शंख मुनि भॻवान जा अनेक अवतार इतिहासुनि जी कथा ॿुधाईंदो रहियो। प्रातः काल में ब्रह्म मुहूर्त में उठी करे शौच क्रिया सां निवृत्त थी करे सूर्य उदय खां पहिरीं सनानु करे संध्या वंदन ऐं तर्पण करे व्याघ्र खे सॾु करे उन जे सिर ते प्रोक्षण करे वेद ऐं अधिक शुभदायक फल ॾियण वारा राम ॿ अक्षरनि जो मंत्र जेको आहे जपण लाइ उनखे चई। शंख चवणु लॻो त हे व्याघ्र, विष्णु जा अनेक नाम आहिनि जेके पापनि खे दूर करण वारा आहिनि। इन करे हे व्याघ्र, तूं निरंतर राम नाले जो जाप कर, इहो संसार जे सभु बंधननि खे कटंदो आहे। श्रुति देव जे चवण ते जूता दान करण सां व्याघ्र खे केतिरा ई दुर्लभ ऋषित्व प्राप्त थियो। जेको की हिन पाप नाशक कथा खे ॿुधंदो, उन जा संसार मां पोइ वापसि जनम कोन थींदो। त हिते असांजी वेसाख मास जी कथा जो 26वां अध्याय पूरो थियो। वेसाख मास जी कथा जो 27वां अध्याय। मैथिली चवणु लॻो त वेसाख मास में कहिड़ी तिथियूं अत्यंत पुण्य कारक आहिनि, उन मां छा छा दान कजे, केरु हिन जो प्रख्यात कंदो। तॾहिं श्रुति देव चवणु लॻो त वेसाख मास जी सभु तिथियूं उत्तम आहिनि। प्रत्येक तिथि में दान जेको कयल आहे सभु फल वारो ॾियण वारो आहे। संपूर्ण तिथि तीर्थ करण खां जेको फल प्राप्त थींदो आहे, ओड़ो ई फल हिकु तिथीअ में सनानु, दान, जप, होम, पूॼा सां प्राप्त थींदो आहे। कथा ॿुधण वारो, करण वारो मुक्ति खे पाईंदो आहे। रोगी ऐं पीड़ित बि हिन कथा खे ॿुधण सां कृतकृत्य थींदो आहे। जेको केरु बिना सनानु, दान इन ॾींहंनि खे व्यतीत कंदो, उनखे गोवध, कृतघ्न, पितृघाती ऐं आत्मघात जो पाप लॻंदो। जेको जल स्वाधीन आहे, जेको शरीर बि स्वाधीन आहे, पोइ सनानु करण में संकोच छाजो। दरिद्री, धनवान, लंगड़ा, लूला, नपुंसक, विधवा स्त्री, बालक, युवा सभिनि खे वेसाख मास में सनानु करणो खपे। जेको को नीच इन सुलभ धर्म जो पालन नथो करे, उनखे नरक जा बाग था मिलनि। जेको ॾुध खे मथे करे मक्खन कढे थो, उन मास में जी तिथियुनि जो अलॻि अलॻि ॿुधायो वियो आहे। चैत्र जे महीने में जॾहिं मेष जी संक्रांति थिए, तॾहिं पाप खे नाश करण वारी अमावस्या ते गांइ जो दान करण जो फल मिलंदो आहे। मां पितरनि जी हिकु पुराणो इतिहास तोखे ॿुधाए थो। जॾहिं पृथ्वी ते सारोणी मनवंतर जो राज्य थियो, 3 कलयुग जे अंत में जॾहिं सभु धर्म नष्ट थी विया, तॾहिं अनर्थ देश में धर्मवण नाले हिकु ब्राह्मण थियो। उन घोर कलयुग में मनुष्यनि खे पापनि में रत ॾिसी सभु मनुष्य पंहिंजे पंहिंजे वण धर्मनि खां हीन थी विया। तॾहिं हू ब्राह्मण महात्माउनि खे सत्र यज्ञ ॾेखारण लाइ पुष्कर क्षेत्र वियो। उते वञी करे ऋषि मुनि शास्त्रों निकाल पुण्य कथाउनि जो वर्णन कयईं। कोई कलयुग जी प्रशंसा बि करणु लॻो। सतयुग में भॻवानु 1 वर्ष जी तपस्या सां प्रसन्न थींदो, जेको त्रेता में 1 मास ऐं द्वापर में 1 पक्ष में, परंतु कलयुग में उनमें 10 गुना फल प्रभुअ जे स्मरण सां थींदो आहे। कलयुग में थोरो सो पुण्य कर्म बि ॾाढो वधीक फल ॾींदो आहे। जेको दया, पुण्य, दान, धर्माधिक कुझु बि नथो करे सघे, उहो केवल हरि नाम जो उच्चारण करे, जेको अकाल में अन्न दान नथो करे, उहो वैकुंठ दान करे थो, उहो वैकुंठ वञे थो। पर हुते जेको
प्रसंग थी रहियो त नारद जी हिकु हथ सां शीशन ऐं ॿिए हथ सां जीवा खे पकड़ी करे उन्मत्त थी करे खूब खिलण लॻा ऐं सोचण लॻा। सभिनी आश्चर्य सां पुछियो त नारद जी ने छा कारण आहे। नारद जी हिन अवस्था जो उत्तर ॾिनो, निसंदेह कलयुग प्रशंसनीय आहे, छाकाणि त केशव भॻवानु केवल स्मरण मात्र सां प्रसन्न थींदो आहे। तॾहिं मां तोखे ॿुधायो त शीशन इंद्रियूं ऐं जीवा खे वश करणु ॾाढो कठिन आहे। जंहिं हिन ॿिन्हिनि खे वश कयो त साक्षात जनार्दन जे तुल्य आहे। अतः हिन कलयुग में आगमन ते ऐं हिते तुंहिंजो रुकणु ठीकु न आहे। जेको सो पाखंडमय भूमि खे त्यागे करे अन्यत्र ॿिए हंधि वञी करे विचरण कर। हू सभु मुनि इहे वचन ॿुधी करे यज्ञ समाप्त करे ॿिए पर्वत ते वञी हलिया। धर्मवती बि इहो ॿुधी करे नैष्ठिक ब्रह्मचर्य वर्त धारण करे छाल जा वस्त्र पाए करे कमंडल हथ में खणी जटा वधाए कलयुग जे अत्याचारनि खे ॾिसण लॻो ऐं संपूर्ण मनुष्य जाति घोर पापनि में लॻी वई। ब्राह्मण सन्यासी शूद्र सभु पाखंडी थी विया। वो श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। अध्याय 27 समाप्त थियो। वैसाख मासी कथा अध्याय 28। प्राचीन काल में राजा बलि ऐं इंद्र घोर युद्ध थियो। इंद्र बलीअ खे जीतण वारो पृथ्वीअ ते अतिथ्य ऋषि आश्रम में वियो। उते वञी मंदगामिनी गर्भिणी पत्नी जेकी हुनजी सुम्ही पई, इंद्र काम जे वशीभूत थी हुनखे बलपूर्वक सां भोग करणु लॻो। तॾहिं गर्भस्थ बालक हुन ते पेर सां योनी मार के ढके छॾियो, जंहिंसां कि इंद्र जो वीर्य पृथ्वी ते किरी पियो। इन ते इंद्र क्रोधित थी करे शिष्यो खे श्राप ॾिनो त तूं वञी जनम सां अंधो थींदे। पोइ ऋषिअ श्राप सां ॾिसी करे इंद्र उतां भॼी वियो। उनखे भॼंदो ॾिसी ऋषि शिष्य खिलण लॻो ऐं लजाए मारे मेरू पर्वत जी कंदरा में वञी लिकी वेही रहियो। उते वञी करे तप कई। जॾहिं इंद्र कंदरा में लिकी वेठो तॾहिं राजा बलि पंहिंजे गुप्तचारनि द्वारा सभु ॻाल्हियूं ॼाणे करे स्वर्ग ते आक्रमण करे अमरापुरी जेकी हुई उनखे घेरे छॾी। देवता ऐं दिक्पाल सभु वशीभूत थी विया उनजे ऐं देवताउनि जो सभु राज्य भोगण लॻो। तॾहिं अग्नि आदि देवता दैत्यनि खे दुखी ॾिसी करे बृहस्पति वटि विया। उन सभु वृतांत उनखे ॿुधाइनि ऐं चइनि कि राजा बिना असां सभु अनाथ थी विया आहियूं। सो हाणे तव्हां वीचारियो स्वर्ग जे राजा इंद्र किथे आहे, कॾहिं ईंदो। तॾहिं देवगुरु बृहस्पति इंद्र जो रसातल में बलीअ को जीत उतय के आश्रम में वञी करे ऋषि पत्नीअ सां बलपूर्वक भोग कयो ऐं शिष्य जे अपमानित थियण करे कंदरा में लिकी विया। इहो सॼो वृतांत जेको आहे देवताउनि खे ॿुधाई ऐं चयईं कि हाणे इंद्र शुचीअ सहित कंहिं गुफ़ा में घुसी वेठो आहे ऐं पंहिंजे कयल कर्मनि जे करे पश्चाताप करे रहियो आहे। सभु देवता उन कंदरा में पहुता ऐं उन में वेठियल इंद्र खे ॾिसी करे उन जे बल ऐं वीर्य जी प्रशंसा करणु लॻा ऐं स्रोतनि द्वारा उनखे प्रसन्न करणु लॻा। सभु देवता चवणु लॻा त हे देवताउनि जो स्वामी, तव्हां बिना दैत्य असां ते क्लेश कयो आहे। हाणे हुन जय झूलेलाल, मुंहिंजे चैनल सिंध समाज में तव्हां सभिनी जो स्वागत आहे। पंहिंजी मिठड़ी ॿोली सिंधीअ में मां तव्हां सां गॾु शेयर कंदी आहियां कुझु सिंधी कथाऊं, सिंधी भॼन, कुझु सिंधी रेसिपियूं ऐं दादीअ जा घरेलू नुस्खा। सभिनी इंद्र खे बल ॾियण जो वीचार कयो। बृहस्पति चयो त हे इंद्र, अक्षय तृतीया जंहिंमें स्नान दान सां मनुष्य 1000 पाप नष्ट थींदा आहिनि ऐं बल वीर्य ऐं ऐश्वर्य वधंदो आहे। इन करे तूं उन ॾींहुं सनानु कर। बृहस्पति अहिड़ा वचन ॿुधी करे इंद्र अक्षय तृतीया ते स्नान दान विसाखोक्त धर्म कई। इन भक्तीअ कारण धर्म कार्य सां उन जो बल ऐं वीर्य सभु वधी विया। तॾहिं पर स्त्री गमन दोष बि नष्ट थियो। तॾहिं ॼाणजे वैसाखी कीअं आहे, जंहिंजो भॻवान वैसाखी करण सां पंहिंजो अधिकार प्राप्त व्याघ्र जी ने ॻाल्हि ते पुछण ते मुनि चवण त हे सभी शक्तिमान निर्गुण निश्चेष्ट अत्यंत सच्चिदानंद स्वरूप आहे, संपूर्ण चराचर विश्व जो स्वामी आहे। ऐं मां हिन जा तोखे लक्षण ॿुधाए थो, जंहिंजी उत्पत्ति स्थिति संसार आवर्ती नियम प्रकाश बंद ऐं मोक्ष थींदो आहे। पंडित हिन ब्रह्म खे विष्णु चवंदा आहिनि। ब्रह्मादिक देवता उन जे आश्रित आहिनि। इन कथा खे ॿुधण करे व्याघ्र चवण लॻो त हे ऋषि, प्राण सर्वेष्ठ छो मञिया विया आहिनि, इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में नथी अचे। शंख चवण लॻो त हे व्याघ्र, प्राचीन समय में नारायण भॻवान कमल योनि में ब्रह्मादिक देवताउनि जी रचना करण लॻो। शादी कराई वई। उन विवाह कारण कि ब्रह्मा तुंहिंजो राजा ठाहींदसि ऐं जेको कर्म जेको सर्वश्रेष्ठ थींदो उनखे तूं युवराज ठाहींदे। जॾहिं देवताउनि जी ॻाल्हि ॿुधी त पंहिंजे पाण में युवराज ठहण लाइ सभु विवाद करण लॻा ऐं कुझु निर्णय न थियो त भॻवान
भॻवान वटि विया ऐं चवण लॻा त भॻवान असां मां केरु सर्वश्रेष्ठ कोन आहे, इन करे तव्हां निर्णय करियो। भॻवान खिली करे चयो त मुंहिंजे विराट रूप में जेको शरीर निकिरंदो ऐं जंहिंजो शरीर किरी पवंदो प्रवेश करण लाइ वापसि खड़ो थींदो उहो श्रेष्ठ थींदो। तॾहिं जयंत भॻवान जे पेरनि मां निकिरण लॻा ऐं उहो शरीर पंगु थी वियो, परंतु किरियो कोन। इन तरह वीरेंद्र मां दक्ष जे निकिरण लॻो ऐं हस्तहीन चवारण लॻो। नेत्रनि मां सूर्य निकिरण लॻो त नेत्रहीन ऐं नकनि मां अश्विनी कुमार जे निकिरण ते नासिका रही। कननि मां दिशाऊं निकिरण लॻियूं जैसा कि भैरव थियो। जीवा सां वरुण निकिरण लॻो जैसा कि अक्षरस ऐं मन मां चैतन्य करण वारो रुद्र जे निकिरण ते जड़ चवारण लॻो। परंतु देह किरी कान, परंतु पूर्ववत सभु कम थींदा रहिया। मगर प्राणनि जे निकिरण ते देह किरी पई ऐं हुनखे मृत चवण लॻा। तॾहिं सभु देवता वापसि चवण लॻा ते असां मां त इन देह खे खणण वारो केरु समर्थ कोन्हे। हाणे सर्वश्रेष्ठ रक्षा कर पंहिंजे पति जी दशा ऐं अहिड़ो युवराज हुजे जेको प्रथम जयंत जे पेरनि में प्रवेश करे त पंगुहीन थी करे हटियो वञे, परंतु शरीर उथियो कोन। दक्ष गुहेंद्रिय द्वारा प्रवेश थियो, इंद्र हथनि द्वारा, सूर्य नेत्रनि द्वारा, अग्नि वाणी द्वारा, रुद्र मन द्वारा प्रविष्ट थियो, पर उहो थी न सघियो। सभिनि खां अंत में प्राण जे प्रविष्ट थियण ते शरीर उथी खड़ो बीठो। इन कारण प्राण सर्वश्रेष्ठ युवराज ठहियो। तॾहिं प्राणनि जे सम्मान लाइ सभु सामवेद जो गान करण लॻा। इन कारण स्थावर ऐं जंगम आत्मा जी सृष्टि प्राणात्मक आहे ऐं प्राण ही जगतपति आहे। प्राण बिना जगत कुछ भी कोन्हे। असां वैसाख मास जी कथा जो अध्याय 23 समाप्त थियो। वरी मिलंदासीं वैसाख मास जी नई कथा सां गॾु। देवयुग सजने कर्म पूरा थिया सॼे वैसाख मास में संक्रांति शुक्ल पक्षी द्वादशी ॾींहुं पदम बंधु पुत्र नदी में सनानु करे पवित्र थी करे आला वस्त्र पाए घर आई ऐं हुतां खां तुलसी वृक्ष जे हेठां पंहिंजा पेर धोता। उन स्तंभ जे नीचे हिकु कुतिया सुम्ही पई हुई। सूर्य उदय खां पहिरियों कुतिया उन चरण धोतल जल में लेटी पई, जंहिंसां कि हुनजा पाप जेके आहिनि नष्ट थी विया। पूर्व जन्म जा सभु कर्म यादि करे करे पंहिंजे कर्मनि जो वर्णन करे उन मुनीअ खे चवण लॻी, हे मुनि, वैसाख शुक्ल पक्ष में पुण्यनि जो वधाइण वारी द्वादशी ॾींहुं स्नान दान जो सकृत तव्हां कयो आहे। हाणे उहो मूंखे ॾियो, इन सकृत सां मुंहिंजी मुक्ति थींदी। मां अत्यंत दुखी आहियां, मुंहिंजी रक्षा करो। इहो वचन ॿुधी मुनि हुन कुतिया खे चयो त तूं पंहिंजे कयल बुरे ऐं सुठे कर्मनि जो फल मनुष्य सुख ऐं दुख जे रूप में हिते ई भोगंदो आहे। अहिड़ा वचन ॿुधी कुतिया दुखी थी करे उच मुख करे जोर जोर सां हुन पिता परम बंधु खे चवण लॻी त तव्हांजे द्वार ते मां हिते पई हुअसि कुती वांगुरु, तव्हांजो झूठो टुकड़ो बि खाईंदी हुअसि। तव्हां मुंहिंजी रक्षा करो। हे महात्मा गृहस्थीनि जो जेको हुन द्वार ते तव्हांजी शरण में आहियां, तव्हां मुंहिंजो उद्धार कयो। तव्हांजो परम कर्तव्य आहे ऐं हुनजो भेद ॼाणण लाइ बि हुन चई। चांडाल कुतो सदैव गृहस्थीअ जी दया पात्र आहे, तव्हां मुंहिंजो मुंहुं मूर्ख जो उद्धार करियो। अहिड़ी कुतिया जो वचन ॿुधी करे पदम बंधु घर जे ॿाहिरि आयो, पुछण लॻो तूं छा ॻाल्हि आहे। तॾहिं हुनजे पुत्र जे सभु कथा वर्णन कई। पुत्र जा वचन ॿुधी करे विस्मय सां चवण लॻो त मुंहिंजो पुत्र थी करे तो हीउ चयो, साधु जा अहिड़ा वचन चवणु उचित कोन्हे। संपूर्ण प्राणी जेको परोपकार लाइ चंद्रमा सूर्य पवन पृथ्वी अग्नि जल चंदन वृक्ष ऐं महात्मा सभु परोपकार में लॻिया रहंदा आहिनि। दधीची ऋषि ने दैत्यनि जो अति बलवान ॼाणी करे पंहिंजी हड्डियूं कढी करे देवताउनि खे ॾिनियूं। जॾहिं बुखे शयन कबूतर खे पकड़ियो तॾहिं राजा शिवी पंहिंजो मांस कटे शयन खे ॾिनो। जिमुत नामी राजा बि गरुड़ खे पंहिंजा प्राण ॾिना। इन करे विद्वान ब्राह्मण थी करे तोखे दया कोन थी अचे, तूं दया कर। इन प्रकार हुन ब्राह्मण कुतिया खे चयो त तुंहिंजे निमित्त मां प्रतिज्ञा थो कयां ऐं तूं मुंहिंजी द्वादशी पुण्य जे पुण्य सां पापनि खां छुटी करे विष्णु लोक ॾांहुं आई थींदी। श्रुति देव जे चवण ते राजन कुतिया पंहिंजो शरीर त्यागे करे स्वर्ग लोक वई ऐं अनेक भोगनि खे भोॻींदी अनेक प्रकार जा भोग भोगण लॻी। वैसाख द्वादशी जे प्रभास सां स्वर्ग जी प्राप्ति थींदी आहे। त इहो असांजी वैसाख मास जी कथा जो अध्याय 29। हाणे असांजी वैसाख मास जी कथा जो अध्याय 30। श्रुति देव चवण लॻो त हे राजन, वैसाख शुक्ल जी अंतिम तिथिया त्रयोदशी चतुर्दशी ऐं पूर्णमासी ॾाढो वधीक शुभ फल ॾियण वारियूं आहिनि। टिन्हिनि तिथियुनि खे पुष्करणी चइबो आहे। हीअ यदि वैसाख महीने में
अगरि पाण हिकु बि न सनानु करे सघूं ऐं हिन टिनिनि तिथियुनि में सनानु कयूं त सॼो फल मिलंदो आहे। त्रयोदशीअ ॾींहुं संपूर्ण देवता इकट्ठा थींदा आहिनि ऐं जीवन खे पवित्र कंदा आहिनि। पूर्णमासीअ ॾींहुं संपूर्ण तिथि विष्णु भॻवान जे सां गॾु इकट्ठी थींदियूं आहिनि। चतुर्दशीअ ॾींहुं यज्ञ सहित सभु देवता उते उन्हनि खे पवित्र कंदा आहिनि। वैसाख मास जी तिथियूं अति शुभ पुत्र पौत्राधिक ॾियण वारियूं आहिनि, पाप नाश करण वारियूं आहिनि। जेको सॼे वैशाख मास में सनानु नथो करे सघे उहो इन टे तिथियुनि ते सनानु करे पूर्ण फल खे प्राप्त करे थो सघे। इन प्रकार ही संपूर्ण वैसाख महात्म बुद्धिमान श्रुति खे थी अॻियां चयो वियो ऐं ॿुधियो वियो ऐं वर्णन कयो वियो। इन खे पूरी रीति सां त ब्रह्मा बि वर्णन न करे सघंदा। पहिरीं शिवजी बि कैलाश पर्वत ते पार्वती खे कथा ॿुधाई त 100 वर्ष में पूरी कोन थी। श्री विष्णु भॻवान जगन्नाथ श्री नारायण जे बिना इन कथा खे केर बि न चई सघंदो। जॾहिं सभु ऋषियूं मनुष्यनि जे हित जी कामना सां थोरो थोरो महात्म जो वर्णन कनि था, सो हे राजन, तो वैसाख मास में दान आदि सत्कर्म करियो, इन करे तो निश्चय पूर्वक मुक्ति मिली। श्रुतिदेव इन कथा खे राजा मिथिलेश खे चयो। जे चवण जो वीचार करण लॻो त राजा जे हृदय में अति दुख उत्पन्न थियो। पोइ वॾे उत्सव सां श्रुति जी पालकी में विहारे सॼे नगर जी परिक्रमा कराए करे अंतपुर में अची करे वस्त्र आभूषण गौ पृथ्वी तिर स्वर्ण ऐं सभु प्रकार जा वैभव उन अॻियां रखी करे हथ जोड़े बीह रहियो। तॾहिं महातेजस्वी श्रुतिदेव पंहिंजे ॾाढो संतुष्ट थियो ऐं पंहिंजे धाम ते रवानो थियो। नारद चवण लॻो त हे राजन, ही परम अद्भुत कथा मूं तोखे ॿुधाई, जंहिंसां की ॿुधी करे सभु पाप नष्ट थी वेंदा आहिनि। इन करे धर्म अर्थ काम ऐं मोक्ष सभु पदार्थ मिलंदा आहिनि। तॾहिं नारद जी चवण लॻो त अहिड़ा वचन ॿुधी महायशस्वी अंबरषि अत्यंत प्रसन्न थियो। नारद खे प्रणाम करे विधिवत उन जो पूजन कई। नारद जी राजा खां आज्ञा वठी करे हलणु लॻो, छाकाणि त हू श्रापवश हिकु जॻह ते बीह नथो सघे। इन कथा खे जेको बि ॿुधंदो या पढ़ंदो या ॿियनि खे ॿुधाईंदो उहो परम गति खे प्राप्त थींदो। इते श्री असांजे वैसाख महात्म जो 30हों अध्याय पूरो थियो। त असांजो वैसाख जो महीनो अॼु समाप्त थियो। वैसाख मास जी कथाऊं अॼु समाप्त थियूं। इन खां पहिरीं मां तव्हां सां गॾु रुमाल जो भॼन शेयर करे चुकी आहियां, पलव आदि बि शेयर करे चुकी आहियां। इन खां पहिरीं मां तव्हां सां गॾु सिंधी में सत्यनारायण स्वामी जी कथा, कारकतनि जी कथा, वैसाख जी कथा, पुरुषोत्तम महीने जी कथा बि शेयर कई आहे। तव्हां मुंहिंजे चैनल ते अचो, हिन सिंधी भेण खे सपोर्ट कयो ऐं तव्हां हुन वीडियोनि खे ज़रूरु ॾिसंदा। वरी मिलंदासीं हिकिड़े नए सिंधी वीडियो सां गॾु। तेसिताईं सभिनी सिंधियुनि भाउरनि ऐं भेनरुनि खे जय झूलेलाल ऐं जय श्री कृष्ण।